निमन जमोरिन जोहार अरा जय मूल निवासी। एन निमन 2025 नू संगे चिआ गे, एंग्है वीडियो नू एरा गे, कमेंट नना गे, शेयर नना गे, लाइक नना गे, उर्मी उर्मी गेम एन निमन सौंसे जियन ती धइन बअदन। अरा निमन एन आशा नन्दन कि नीम 2026 नू हूँ एंगन मानिम संगे चिओर। अरा एन निमन एन ई बग्गे हूँ एन बअदन एन कि जेतना आलर कुँड़ुख़ भाखन अगर दुलार चोन्हा नन्दर, कुँड़ुख़ भाखा अपना भाखा हिके, कुँड़ुख़ जे कि कुँड़ुख़र गही अपना भाखा हिके, इदिन नीम बअदर, बअना ही प्रयास नन्दर, बलदर अधर हूँ, लेकिन पहें बुझुरना ही प्रयास नन्दर, तो नीम मानिम ई कत्थन अख़आ कि ईद नम्है पुरखर ही सिखाबाचका भाखा हिके, और जे नम्है पुरखर का बारी रोहतासगढ़ नू रआ लगियर, का रोहतासगढ़ ती पहले डंडी नू गंगा घाट गुट्ठी नामे बरई, तो गंगा घाट गुट्ठी नू का अत्तु ती पहले और अड्डा नू हूँ रआ लगियर। आ अड्डा नू आर रअते बरचका रहचर और नम्है पुरखर जे कुँड़ुख़ भाखन एकासे विकास नंजका रहचर, आ भाखा नू आर तम्है दैनिक व्यवहार, दैनिक अपना कत्थन आर तेंगा लगियर, कछनखरआ लगियर, एक दूसरार गने भावनन खटर नखरआ लगियर। तो ई भाखन बछाबअना, ई भाखन प्रयोग नन्ना, ई भाखन अपना कुँड़ुख़ समाज ता आलर हेद्दे तेंगना, अत्तु ही ई भाखा ही माध्यम ती कछनखरना, ईद ओन्टे नम्है कर्तव्य मन्ना हिके, एन एन्ने सोचदन। तो औंगेम एन जेतना भी एन वीडियो कमदन एन, चाहे तो आद धार्मिक रई, सामाजिक रई, राजनीतिक रई, चाहे तो एकअम समाचार रई, चाहे तो एकअम घटना ही, दुर्घटना ही, एकअम हूँ घटना ही, चाहे तो ख़ीरी तेंगदन, चाहे तो डंडी गुट्ठी ही हनी नंजेरदन, तो जम्मो ही लगभग एंग्है भाषा कुँड़ुख़ भाषा दिकिम रई। और ई कुँड़ुख़ भाखन जेतना भी कुँड़ुख़र रअदर आर बअना ही नीम प्रयास नन्दर, और बग्गे ती बग्गे कुँड़ुख़र नीम ई भाखन अख़दर नीम, तो अदिगे एन ई चैनल एन चलाबाचका रअदन और ई कुँड़ुख़ भाखा ही प्रचार प्रसार गे, ई भाखन अपन आलर हेद्दे अंड़सतआ गे एन प्रयास नन्दन एन। और खास करके निमन एन तेंगा बेद्दन एन कि एन खास करके कुँड़ुख़ चैनल एन एका बारी चलाबाचकन मला, लगभग एन 2020 ता सितंबर महीना नू एंगा गे लग्गा लगी 19 या 20 तारीख रहचन ख़ने, ख़ने एन चैनल कमचकन अरा एन चलाबअना ही प्रयास नंजकन। लेकिन एन तेंगदन एन चैनल नू बहुत उतार चढ़ाव मनी, और चैनल नू कभी चल रई, कभी मा चल रई। तो समस्या बहुत मनी बा। आ लहरा नू बहुत कुँड़ुख़र ही बहुत कम चैनल रहचा कुँड़ुख़ भाषा नू। और अक्कुन एतना बग्गे चैनल बरचा केरा, अक्कुन फेसबुक नू एरा, चाहे तो इंस्टाग्राम नू एरा, चाहे तो यूट्यूब नू एरा। उर्मिन ती बग्गे इंस्टाग्राम अरा फेसबुक नू रई। इंस्टाग्राम और फेसबुक अक्कुन बग्गे चलरआ लगी बा। और नीम एरोर होले अक्कुन जेतना भी सोशल मीडिया ने नमा गे ओन्टे प्लेटफॉर्म चिच्चा कि नाम अपना संस्कृति गुट्ठिन, अपना रीति रिवाज नन, अपना ओक्कनाई जिनान, अपना आस्था विश्वास का अपना जानकारी, एकअम हूँ प्रकार ही सामान्य जानकारी गुट्ठी रई मला। और एकदा गे कि नमा गे समाज गे भलाई ही कत्था मनी, आ कत्था गुट्ठिन नाम उइय्या ओंगदत। और इबड़ा जेतना भी चीज रई मला, सोशल मीडिया ओन्टे एतना बढ़िया प्लेटफॉर्म अक्कुन रई बा। और ई प्लेटफॉर्म ही माध्यम ती नाम जेतना भी गोट्टा दुनिया नू कुँड़ुख़र बिड़रकर रअनर, अबड़ा कुँड़ुख़र संगे नाम संपर्क उइय्या ओंगदत। एन्देरगे कि सोशल मीडिया एतना नमन सहयोग चिचकी रई और ईद जमा संभव मंजकी रई आधुनिक विज्ञान ही चलते। तो आधुनिक विज्ञान नू जय विज्ञान बअर की एन स्वागत नन्दन, एन अदिन परिछादन। तो 2026 नू जेतना भी आलर, जेतना भी कुँड़ुख़र रअदर, खास करके जमा कुँड़ुख़ारिन एन और ओंघोन एन खुश नया साल बअदन एन बरना 2026 गे। और 2026 नू जेतना भी कुँड़ुख़र रअदर नीम अपना भाखा गे तनिक चिहुट ननके। और खास करके राजनीतिक, धार्मिक अरा सामाजिक, सांस्कृतिक इबड़ा नू जेतना भी कुँड़ुख़र ही पहचान रई मला, अदिन नीम तेंगरना खरके। अरा जेतना भी आलर रअदर नीम दव दुलार चोन्हा ती रअके। एन्देर कि दुलार चोन्हा आलारिन जुड़ई, लेकिन नम्है हिसगा पटगा मला, नम्है समाज नन इसई की एकदम तरकुटी ननी चिई। औंगे जेतना भी नम्है समाज नू जेतना बग्गे, नाम जेतना बग्गे ती बग्गे दुलार चोन्हा ती रओत, अवंदम बग्गे नम्है समाज बढ़ियर मनते कालो। और एन्दा बग्गे नाम अगर हिसगा पटगा नू अगर उज्जोत मला, होले नम्है समाज जुक्की ती जुक्की, मतलब कि एन्दरा बओत, अदिन सोझे सोझ अगर नाम बआ बेद्दोत होले नम्है समाज एसरो मुरचरो और जमा छिती छान मनो कालो। औंगे नमा गे नम्है समाज नन छिती छान नन्ना ही प्रयास मल नन्ना हिके, नम्है समाज नन ख़ोंड़ना ही नमा गे उर्मी उल्ला प्रयास नन्ना हिके। और निमन एन ईरुम बग्गे बअदन कि नम्है समाज नन अक्कुन एकासे बिखरारआ लगी, एकासे छितिछान मना लगी, अदी ही हूँ बहुत गहरा ओन्टे कारण रई बा। एन्देरगे कि राजनीतिक आलर ही कत्थन मेन्दत, धार्मिक आलर ही कत्थन मेन्दत, और नाम अपना समाज ती नाम बिड़दो नाम आचरण हूँ नना हेलरदत आर ही चलते। लेकिन नमा गे एन्ने नन्ना मल्ला, नमा गे 2026 नू बढ़िया उज्जनन उज्जा गे प्रयास नन्ना मनो, और समाज नन बढ़ियर कमआ गे होरमा आलर गे जोर नन्ना मनो। अगर नाम एरोत होले नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर अलग-अलग धरम नू रअनर, अक्कुन एरोत होले नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर ईसाई हूँ मंजकर रअनर, हिन्दू धरम नू हूँ रअनर, का इस्लाम नू हूँ तनी मनी केरका रअनर, लेकिन आर लगभग आर ही मेट्रा दिम केरा बा। तो जेतना भी अलग-अलग धरम नू केरका रअनर मला, अबड़ा आलारिन हूँ वैचारिक रूप ती, वैचारिक आधार ती नमा गे आरिन जोड़ना मनो, और अपना इतिहास नू, अपना इतिहास नन याद नन्ना हिके। जब तक कि नाम अपन इतिहास नन याद मल ननोत, नम्है पुरखारिन याद मल ननोत, नम्है पुरखार ही इतिहास नन याद मल ननोत मला, होले नाम कभी भी नाम ओन अड्डा जोड़रा पोल्लोत। औंगे नमा गे अपना पुरखारिन याद नन्ना हिके, और नम्है पुरखार एकासे जिंदगी उज्जियर मला, अदिन हूँ याद नन्ना हिके। एन्दा उतार चढ़ाव ती नम्है पुरखार अक्कुन गुटी हूँ नम्हन अक्कुन ता पीढ़ी नू नाम रअदत, तो एतना कठिनाई झेलते अक्कु गुटी नाम इय्या गुटी बछरका रअदत। औंगे नमा गे हूँ याद नन्ना हिके कि नम्है पुरखर जे तम्है परिया नू गलती नंजर, अदिन मल दुहरओत, दव नंजर, अदिन किम दुहरओत। एका नलखन आर दव नलख नंजर, एका दव व्यवहार नंजर, अबड़ान किम नाम नमा गे मुन्धारे होना की काना मनो, और मलदव चीजन ख़ोख़ा अम्बते काना मनो। औंगे 2026 नू जेतना भी कुँड़ुख़ समाज ता आलर रअदर नीम, होरमर दुलर चोन्हा ती एक दूसरर गने नीम वैचारिक रूप ती जोड़रआ। चाहे तो नीम एकाम हूँ धरम नू रअदर, नीम आ धरम नुम रआ, लेकिन वैचारिक रूप ती, ऐतिहासिक रूप ती, सांस्कृतिक रूप ती नमा गे ओन गोट जोड़ना जरूरी हिके। अगर नम्है मझी नू दुलर चोन्हा रओ, होले नाम जोड़रओत, और नमा गे नम्है मझी नू अगर हिसगा पटगा रई मला, होले नाम कभी भी जोड़रआ पोल्लोत। औंगे निमन एन बग्गे मल बअदन, ठौकम बअदन कि आपस नू दुलर चोन्हा ती रओत, अरा नाम नम्है समाज नन मुन्धारे होओत कालोत, और नम्है ओन्टे जे कुँड़ुख़ भाखा हिके, ई भाखन मानिम नाम सिखरओत अरा बओत। एन एंग्है डिस्क्लेमर नू हूँ लिखचका उइका रअदन एन कि मुन्ध नू अपन भाखन सिखरआ, और अदी ख़ोख़ा नू दुनिया ता भाखन सिखरआ। दुनिया भर नू जेतना भी भाखा रई, जमन सिखरआ। इन्दा बग्गे भाखा अख़े मला निंग्है दुनिया ओन्दा कोहा मनते काली। औंगे नमा गे बग्गे ती बग्गे भाखा सिखरना नू हूँ चिहुट नन्ना मनो। एन्देर कि बग्गे भाखा सिखरए होले दुनिया कोहा मनते काली, नमा गे उर्मी आवश्यकता ही जे चीज रई मला आद हूँ नम्है पूर्ति मनते काली। एन्देर कि भाखा इतना बहुत जरूरी हिके, आल जैत मनर कि नमा गे भाखा इतना जरूरी हिके, और नमा गे खास करके तो अपन भाखा नेन बग्गे हनी चिदन एन, और अपन भाखा ही संगे संगे नू नीम हिन्दी सिखरआ, अंग्रेजी भाखा सिखरआ, सादरी भाखा सिखरआ, और अगल बगल नू जेतना भाखा रई मला, प्रयास नना कि अबड़ा भाखा नू कटी कटी सिखरकम रआ, आद बहुत काम बरई। तो 2025 नू निमन संगे चिआ गे, एंगन संगे चिआ गे, मानिम एन जिया ती धइन बअदन निमन, और एन्नेम मुन्धारे हूँ नीम बरना उल्ला नू एंगन संगे चिओर एन्ने आशा नन्दन। अरा एन एंग्है कत्थन इसन मुंजदन, एंग्है वीडियो ने एरा गे निमन होरमारिन, और हूँ जोहार, अरा सौंसे जियन ती धइन।